छत्तीसगढ़ प्रदेश के छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन के द्वारा प्रदेश स्तरीय तौर पर जिला कोरबा में छत्तीसगढ़ियों का पावन त्यौहार भोजली त्यौहार का भव्य कार्यक्रम कल जिला कोरबा के निहारिका घंटाघर समीप मैदान में हुआ। भव्य कार्यक्रम में मुख्य रूप से समस्त छत्तीसगढ़ियों द्वारा छत्तीसगढ़ महतारी की महाआरती, राउत नाचा, सुआ, पंथी और गेड़ी नृत्य और कार्यक्रम में उपस्थित मुखियाओं के द्वारा उद्बोधन कर सम्मान समारोह आयोजित की गई। वहीं बता दें कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानियों द्वारा भोजली त्यौहार के पावन अवसर पर छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ियों को एक होकर व आपस में मिलकर भोजली त्यौहार मनाने की अपील करते हुए प्रदेश स्तरीय तौर पर जिला कोरबा में निमंत्रण किया। साथ ही साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा लगातार एक ही नारा पर जोर दिया जाता रहा है, जो प्रभावित करने वाली होती है, जात पात के करो बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। इस कार्यक्रम में मुख्यतः कोरोना प्रोटोकॉल के नियमों व सोशल डिस्टेंसिंग का पालन करने के लिए संगठन के अधिकारियों व सेनानियों ने आमजनों से अपील की। छत्तीसगढ़ राज्य में छत्तीसगढ़ियों का हित व हक अधिकार व मान सम्मान को ताक में रखते हुए गैर राजनीतिक संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना व समस्त सेनानियों के द्वारा पिछले कई वर्षों से छत्तीसगढ़ियों को एक करने के लिए एक अलग ही मुहिम चलाई जा रही है, जो कि भाईचारा और एकता का मिसाल कायम कर लुप्त हो रहे हैं छत्तीसगढ़ के बोली, भाषा, संस्कृति संजो रखने की जोरदार मुहिम चलाई जा रही है। बतावा जी, कैसे कार्यक्रम है यहाँ? जोहार छत्तीसगढ़। मैं सुरेंद्र प्रसाद राठौर, जिला संयोजक, छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आप मन ला विदित होही कि भोजली के जो त्यौहार हे, ओ हर ये संगी संगवारी के त्यौहार हे, एक दूसरे के मीत मितानी के त्यौहार हे। ये तिहार हर छत्तीसगढ़ प्रदेश के परंपरा ला जीवंत करथे। अउ ये जीवंत करथे। कुछ समय ले देखे होइहा कि कुछ समय ले छत्तीसगढ़ के संस्कृति, सभ्यता, परंपरा हर कुछ स्तर तक दबाए जात हे या कुचले जात हे। एला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरे दमखम के साथ पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में ए तरह के कार्यक्रम रख के छत्तीसगढ़िया लइका मन ला अउ पूरा प्रदेश भर ला ये बताए के प्रयास करत हे कि छत्तीसगढ़ के संस्कृति कतका महान हे, कतका पवित्र हे, कतका पावन हे। और यही तारतम्य आज जो घंटाघर कोरबा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा जो आयोजन रखे गए हे, वो आयोजन ला बताए के प्रयास करे जात हे समाज ला कि ये एक पावन पवित्र त्यौहार हे, एला हर छत्तीसगढ़िया ला धूमधाम से और पवित्रता के साथ मनाया जाना चाहिए। मोर नाव जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला सह संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। चूंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार अपन छत्तीसगढ़िया, अपन लोकल संस्कृति ला उठाए बर लगातार बूता करत हे। आप मन देखत जात हो, जब से बाहरी मन के छत्तीसगढ़ में प्रवेश होइस, लगातार हमर छत्तीसगढ़िया जो बोली भाखा संस्कृति हे, यहाँ के लोकल कल्चर हे, ओला दबाए के प्रयास किया गिस और बाहरी जो परंपरा हे, ओला ज्यादा से ज्यादा उठाए के प्रयास किया गिस। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना बीड़ा उठाए हे कि हमर जो लोकल संस्कृति हे, पर्व हे, तीज तिहार हे, ओला भव्यता देबो, अउ जो हमर संस्कृति नंदावत जावत हे, ओला आज के जो लइका हे, आज के जो जवान हे, ओमन ला बताना हे, बगराना हे, कतका विशाल अउ कतका पवित्र हमर जो तिहार हे, ओमन के मायने का हे, ओमन ला प्रत्येक जन जन तक, छत्तीसगढ़िया तक, एक एक युवा बच्चा सब तक पहुंचाए के बीड़ा छत्तीसगढ़िया क्रांति सेना उठाए हे। इही तारतम्य म आज 23 अगस्त के कोरबा जिला म प्रदेश स्तरीय भव्य भोजली रैली के आयोजन किया गए हे, जेमा प्रदेश भर के सेनानी मन और छत्तीसगढ़िया समाज मन आवत हे और प्रत्येक समाज के जो मुखिया हे, वो सब ला न्योता दिया गए हे। कोई वर्ग ला छूता नहीं छोड़ा गए हे। संपूर्ण छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ म न्योता दिया गए हे कि आवा जुर मिलके जात पात के विदाई करके छत्तीसगढ़िया भाई भाई के नारा ला बुलंद करके भोजली दाई ला आज हमन सुमरबो और भोजली तिहार ला मानबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ माता। मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जिला कोरबा। भैया, क्रांति सेना के द्वारा किस किस तरह के विविध आयोजन किया गया आप लोग के द्वारा? आज के जो आयोजन हमन के जो होत हे, वो ह छत्तीसगढ़ के महालोक पर्व त्यौहार, भोजली दाई के त्यौहार हे, जेला आज हमन आज ओपन थिएटर घंटाघर में बहुत धूमधाम से मनात हन, जेमा आप मन ला छत्तीसगढ़ के सबो संस्कृति आप मन ला देखे ला मिलही। सुआ, कर्मा, ददरिया, राउत नाचा से लेके जितना भी छत्तीसगढ़ के संस्कृति हे, सब आप मन ला झांकी के माध्यम से देखे ला मिलही। साथ ही साथ आज हमन ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा जो रैली घंटाघर से होते हुए हमन भोजली दाई ला विसर्जन करे बर ढेंगू नाला भोजली घाट में जाके वहाँ हमन विसर्जन करबो बहुत धूमधाम से। यही आशा के साथ पूरा कोरबा वासी मन ला भैया, अपना परिचय बताइए आप। जोहार छत्तीसगढ़, मोर नाव दिलीप मिरी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश मंत्री। अब ये बताएंगे किस तरह का आयोजन आप लोगों द्वारा किया जा रहा है? जैसे कि आप मन ला पता होना चाहिए, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया संस्कृति भोजली तिहार के कार्यक्रम हे आज। और आज हमन कोरबा जिला म आज प्रदेश स्तरीय भोजली दाई के कार्यक्रम करत हन। और ये कार्यक्रम हमर जो मीत मितानी के तिहार हे, गियां बदे के जो तिहार हे, ओला मनात हन। और जो हमर प्रदेश म जो खेती किसानी हे, ओकर सुख समृद्धि के हम कामना करे बर ये भोजली दाई के हम तिहार मनात हन। और ये कार्यक्रम जो है, रैली के रूप में समापन होइस हवय। और आप मन देख सकत हो, पूरा कार्यक्रम चलत हे अभी भी। और कार्यक्रम होए के बाद हम विधिवत रूप से भोजली दाई के विसर्जन करे जाही।